रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमूः रामाय तस्मै नमः। रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्। रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर। नमः सर्वेभ्यः। We'll revise yesterday shlokas. राजेश्वरी शिवशंकर भगिनी। शुभांकः शान्तिदस्रष्टा कुमुदः कुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः। एस शांति भगिनी। अनिवर्ती निवृत्तात्मा संक्षेप्ता क्षेमकृच्छिवः श्रीवत्सवक्षा श्रीवासः श्रीपतिः श्रीमतांबरः। श्रीदेवी मुरुगराज भगिनी। श्रीश श्रीनिवासः श्रीनिधिः श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेयः श्रीमालोकत्रयाश्रयः। निर्मला नटराजन भगिनी। सक्षस्त्वङ्गच्छदानन्दः नन्तिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विजयात्मा सत्कीर्तिच्छिन्न संशयः। अंजलि गुणदास भगिनी। अंजलि गुणदास भगिनी। स्वक्षस्वङ्गः सदानन्दः Next shloka. उदीरणः सर्वदा सक्षुः अनीशः शाश्वतः स्थिरः भूषयो भूषणो बुधिः विशोगः शोगनाशनः। There is a difference between sakarah and shakarah. Pronunciation of sakarah, Saraswati sa, it looks like this, and shakarah is a shankarasha. So shashvatasthiraha sarvatachakshuhu. So it should be recited like this only. Will you please recite? उदीरणः सर्वदा सक्षुः अनीशः शाश्वतः स्थिरः भूषयो भूषणो बुधिः विशोगः शोगनाशनः। Vishokashokanasanah. Okay. विशोगः शोगनाशनः। Practice Bhagini with this. Bhutihi takarah. Yeah. Move to the new shloka now for today. पद्मा के भगिनी। नमस्ते भगिनी। Namaste. Archishmanarchitah kumbhah. अर्चिष्मानर्चितः कुम्भः अर्चिष्मानर्चितः कुम्भः Vishuddhatma vishodhanah. विशुद्धात्मा विशोधनः विशुद्धात्मा विशोधनः Aniruddho pratiratah. अनिरुद्धो प्रतिरथः अनिरुद्धो प्रतिरथः Pradyumno mitavikramah. प्रद्युम्नो मितविक्रमः प्रद्युम्नो मितविक्रमः। Uttamam Bhagini. धन्यवाद। उमावती वेंकट सुब्रह्मण्यम भगिनी। नमस्ते भगिनी। Namaste.
अर्चिष्मानर्चितः कुम्भः अर्चिष्मानर्चितः कुम्भः अर्चिष्मानर्चितः कुम्भः विशुद्धात्मा विशोधनः विशुद्धात्मा विशोधनः विशुद्धात्मा विशोधनः विशुद्धात्मा विशोधनः विशुद्धात्मा विशोधनः विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथः अनिरुद्धो प्रतिरतः अनिरुद्धो प्रतिरतः प्रद्युम्नो मितविक्रमः प्रद्युम्नो मितविक्रमः प्रद्युम्नो मितविक्रमः उत्तमं भगिनि श्री हयग्रीव महोदय अर्चिष्मानर्चितकुम्भः विशुद्धात्मा विनोदनः अनिरुद्धो प्रतिरथः प्रद्युम्नो मितविक्रमः अस्तु आगे बढ़िए। उमा मुरली भगिनी नमस्ते भगिनी नमस्ते अर्चिष्मानर्चितः कुम्भः विशुद्धात्मा विशोधनः अर्चिष्मानर्चितः कुम्भः विशुद्धात्मा विशोधनः अर्चिष्मानर्चितः कुम्भः विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथः प्रद्युम्नो मितविक्रमः अनिरुद्धो प्रतिरथः प्रद्युम्नो मितविक्रमः अनिरुद्धो प्रतिरथः प्रद्युम्नो मितविक्रमः उत्तमं भगिनि श्रीदेवी मुरुगराज भगिनी नमस्ते भगिनि नमस्ते फुल् श्लोक भगिनि अर्चिष्मानर्चितः कुम्भः विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथः प्रद्युम्नो मितविक्रमः उत्तमं भगिनि सरोजा जीवन भगिनी नमस्ते भगिनी अर्चिष्मानर्चितः कुम्भः विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रदितः रथः प्रद्युम्नो मितविक्रमः थर्ड पद अनिरुद्धो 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 प्रतिरथः अनिरुद्धो प्रतिरथः प्रद्युम्नो मितविक्रमः प्रतिरथः ति इज रस्व भगिनी हाँ ओके सरला नागराजन भगिनी नमस्ते भगिनी। नमस्ते फुल् श्लोक अर्चिष्मानर्चितः कुम्भः विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथः प्रद्युम्नो मितविक्रमः विशुद्धात्मा विशुद्धात्मा विशोधनः यस भगिनी उत्तम now to the next shloka शांति एस भगिनी नमस्ते नमस्ते कालनेमिनिहावीरः कालनेमिनिहावीरः कालनेमिनिहावीरः
कालनेमिनिहावीरः कालनेमिनिहावीरः कालनेमिनिहावीरः शौरिशूरजनेश्वरः शौरिशूरश्जनेश्वरः शौरिशूरश्जनेश्वरः No, Bhagini, it is that Visargam is Shaurishurajaneshwaraha. सौरिशूरजनेश्वरः सौरिशूरजनेश्वरः I'm hearing like Saurish, but it is Shakarha. Shaurishurajaneshwaraha. सौरिशूरजनेश्वरः अस्तु त्रिलोकात्मा त्रिलोकेशः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिहा हरिः केशवः केशिहा हरिः केशवः केशिहा हरिः that Shaurishurajaneshwaraha. Practice with that, Bhagini. Okay. शौरिशूरश्जनेश्वरः Shurash, no, Bhagini. Shurajaneshwaraha. शौरिशूरजनेश्वरः Ah, yes. देवसेना भगिनी नमस्ते भगिनी Namaste. कालनेमिनिहावीरः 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 शौरिशूरजनेश्वरः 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 त्रिलोकात्मा त्रिलोकेशः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिहा हरिः केशवः केशिहा हरिः केशवः केशिहा हरिः उत्तमं भगिनि राजेश्वरी शिवशंकर भगिनी नमस्ते भगिनी नमस्ते कालनेमिनिहावीरः शौरिशूरजनेश्वरः कालनेमिनिहावीरः शौरिशूरजनेश्वरः कालनेमिनिहावीरः शौरिशूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिहा हरिः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिहा हरिः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिहा हरिः उत्तमं भगिनि निर्मला नटराजन भगिनी नमस्ते भगिनी नमस्ते फुल श्लोक कालनेमिनिहावीरः शौरिशूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिहा हरिः उत्तमं भगिनि धन्यवाद महालक्ष्मी बीवी भगिनी यस भगिनी नमस्ते कालनेमिनिहावीरः शौरिशूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिहा हरिः उत्तमं भगिनि थैंक यू ओना सतीश भगिनी कालनेमिनिहावीरः शौरिशूरजनेश्वरः
त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिहा हरिः उत्तमं भगिनि. To the वी next काम shloka. वी कामकोटि भगिनी. नमस्ते भगिनी. नमस्ते. कामदेवः कामपालः कामदेव कामपालक कामदेव कामपालक कामी कान्तः कृतागमः कामी कान्तकृतागमक कामी कान्तकृतागमक अनिर्देश्य वपुर्विष्णुः अनिर्देश्य वपुर्विष्णुः अनिर्देश्य वपुर्विष्णुः वीरोऽनन्तो धनञ्जयः वीरो नन्दो धनञ्जयः वीरो नन्दो धनञ्जयः उत्तमं भगिनि. अनन्तलक्ष्मी MG भगिनी. नमस्ते भगिनी. नमस्ते. कामदेवः कामपालः कामदेव कामपालः कामदेव कामपालः कामी कान्तः कृतागमः कामी कान्तकृतागमः कामी कान्तकृतागमः अनिर्देश्य वपुर्विष्णुः अनिर्देश्य वपुर्विष्णुः अनिर्देश्य वपुर्विष्णुः वीरोऽनन्तो धनञ्जयः वीरो नन्दो धनञ्जयः वीरो नन्दो धनञ्जयः. उत्तमं भगिनि. ललिता गणेश भगिनी. नमस्ते भगिनी. नमस्ते. कामदेवः कामपालः कामी कान्तः कृतागमः कामदेवः कामपालः कामी कान्तः कृतागमः कामदेवः कामपालः कामी कान्तः कृतागमः अनिर्देश्य वपुर्विष्णुः वीरोऽनन्तो धनञ्जयः अनिर्देश्य वपुर्विष्णुः वीरोऽनन्तो धनञ्जयः अनिर्देश्य वपुर्विष्णुः वीरोऽनन्तो धनञ्जयः. उत्तमं भगिनि. वी राधा भगिनी. नमस्ते भगिनी. नमस्ते. पुरुश्लोक भगिनि. कामदेव कामपालः कामी कान्तकृतागमः अनिर्देश्य वपुर्विष्णुः वीरो नन्दो धनञ्जयः. ओके. विनोदा शेट्टी भगिनी. पुरुश्लोक भगिनि. काम पालः कामी कान्तकृतागमः अनिर्देश्य वपुर्विष्णुः वीरो नन्दो धनञ्जयः. उत्तमं भगिनि. धन्यवादः. गीता अण्णादुरै भगिनी. नमस्ते भगिनी. कामदेव कामपालः कामी कान्तकृतागमः अनिर्देश्य वपुर्विष्णुः वीरो नन्दो धनञ्जयः. फर्स्ट पद भगिनि. कामदेव कामपालः कामपालः. नो महाप्राण हियर.
कामबालः And third pada? अनिर्देश्य बभूर्विष्णुः Pu is rasva bhagini. Anirdeshya vapurvishnuhu. अनिर्देश्य बभूर्विष्णुः You are just elongated pu. So not necessary. It is a rasva only. अनिर्देश्य बभूर्विष्णुः Anirdeshya vapurvishnuhu. अनिर्देश्य बभूर्विष्णुः Okay. अंजलि गुणतास भगिनी कामदेव कामपालः कामी कान्तकृतागमः अनिर्देश्य बभूर्विष्णुः वीरो नन्दो धनञ्जयः Uttama bhagini. पद्मा शिवा भगिनी नमस्ते भगिनी Namaste. ब्रह्मण्यो ब्रह्मकृद् ब्रह्मा ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्मा ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्म विद्ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्राह्मी ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्राह्मी ब्रह्म विद्ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः ब्रह्मण्यो ब्रह्मज्ञो ब्रह्मण्यो ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः ब्रह्मण्यो ब्राह्मणप्रियः ब्रह्मण्यो ब्राह्मणप्रियः It is not gnyo, gnyo. ब्रह्मज्ञो ब्रह्मज्ञो ज्ञो भगिनी ज्ञो ब्रह्मण्यो ब्रह्मण्यो ब्राह्मणप्रियः ब्रह्मण्यो ब्राह्मणप्रियः just practice this. It is ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः ब्रह्मण्यो ब्राह्मणप्रियः. Here after Brahma, take that alanta id like sound. Brahmajno. Brahmajno. Correct, Bhagini. This way. Shall I repeat? Only fourth pada, Bhagini. Brahmanjo. Brahmanyo. Brahmana. No. Earlier you recited very correctly. Brahmajno. Brahmajno. Correct. Brahmajno. Brahmana priya. Priyaha. Brahmana priyaha. Uttama Bhagini. Padma Priya Bhagini. Namaste Bhagini. Namaste. Brahmanyo Brahmakrit Brahma. Brahmanyo Brahmakrit Brahma. Brahmanyo Brahmakrit Brahma. Brahma Brahma Vivardhanaha. Brahma Brahma Vivardhanaha. Brahma Brahma Vivardhanaha. Brahma vid Brahmano Brahmi. Brahma vid Brahmano Brahmi. Brahma vid Brahmano Brahmi. Brahmajno Brahmana Priyaha. Brahmajno Brahmana Priyaha. Brahmajno Brahmana Priyaha. Thank you.
शांता कण्णन् भगिनी नमस्ते भगिनी नमस्ते ब्रह्मण्यो ब्रह्मकृद् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्तनः ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्तनः ब्रह्म ब्रह्म विवर्धनः. It is made as bold, no? Brahma Brahma. So here halanta bakara or ib like sound comes in between, so that it ब्रह्म ब्रह्म विवर्तनः Ritvam it is called. Brahma vid brahmano brahmi brahmadnyo brahmana priyah. ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्राह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्राह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः. It is Brahmi. ब्रह्मी. उत्तम. धन्यवादः. देविका भगिनी नमस्ते भगिनी. नमस्ते. फुल श्लोका भगिनी. ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्म ब्रह्म. Yes, want to repeat after me? Okay. ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्म विद्ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मण प्रियः ब्रह्म ब्रह्म विद् ब्राह्मण प्रियः ब्रह्मी ब्रह्मज्ञो पाद वै पाद ब्रह्म विद्ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्म विद् ब्राह्मणो ब्राह्मी ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्राह्मी ब्रह्मी ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मण प्रियः ब्रह्मज्ञो ब्राह्मण प्रियः ब्रह्मज्ञो ब्राह्मण प्रियः. Practice with this, Bhagini. Brahmajno Brahmana Priya. ब्रह्मज्ञो ब्राह्मण प्रियः. Thank you. चित्रा श्रीनिवासन भगिनी. Yes, ma'am. ब्रह्मण्यो ब्राह्मकृत् ब्रह्म ब्रह्म विवर्तनः ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मण प्रियः. First and second pada, please practice, Bhagini. Dhanyawadaha. Okay, thank you. हरिता येलूरी भगिनी. ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्मा ब्रह्म विवर्धनः ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मी ब्राह्मज्ञो ब्राह्मणो प्रियः ब्रह्मज्ञो ब्राह्मण प्रियः ब्रह्मज्ञो ब्राह्मणो प्रियः. Bhagini, ब्रह्मज्ञो ब्राह्मण प्रियः. Okay. ब्रह्मज्ञो ब्राह्मण प्रियः. And second pada,
as it is a bold letter, it is called the, means it is indicates that there is a dvitvam. It is Brahma, Brahma Vivardhanaha. Brahma Brahma Vivardhanaha. Please practice, Bhagini. Okay. Yes. Vijayalakshmi Kuppuswamy Bhagini. Sumati Bhagini. ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्तनः ब्रह्मवित् ब्रह्मणो ब्राह्मी ब्रह्मज्ञो ब्रह्मणप्रियः. Third and fourth pada, Bhagini. ब्रह्मवित् ब्रह्मणो ब्रह्मी ब्रह्मविज्ञो ब्राह्मणप्रियः. It is Brahmavid Brahmano Brahmi. Okay. ब्रह्मवित् ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः. Nilavarasi Paneer Bhagini. Nilavarasi Bhagini. Yes, Bhagini. Namaste, Bhagini. Brahmanyo Brahma Grit Brahma Brahma Vivardhanaha Brahma Vid Brahmano Brahmi Brahmajno Brahmanapriyaha. Brahmanapriyaha. Oh, Brahmajno Brahmanapriyaha. Thank you, Bhagini. Kiran Bhagini. Namaste, Bhagini. Brahmano Brahmkrit Brahma Vivardhanaha Brahmavid Brahmano Brahmi Brahmagyo Brahmanapriyaha. Bhagini, the first pada is Brahmanyo Brahmakrit Brahma. Brahmanyo Brahmakrit Brahma. We need to take care of the rasvas and dirghas carefully, Bhagini. Brahmanyo Brahmakrit Brahma. Brahmanyo Brahmakrit Brahma. Brahmanyo Brahmakrit Brahma. Brahmakrit only, not Brahma. Brahmakrit Brahma. Brahmakrit Brahma. Brahmakrit Brahma. Brahma Brahma Vivardhanaha. Brahma Vivardhanaha. Brahma Vivardhanaha. Brahma Vid Brahmano Brahmi. Brahma Vid Brahmano Brahmi. Brahma Vid Brahmano Brahmi. Brahmajno Brahmana Priyaha. Brahmagno Brahmana Priyaha. Brahmagno Brahmana Priyaha. Practice with this, Bhagini. Thank you, Bhagini. Padma K. Bhagini. Namaste, Bhagini. Brahmanyo Brahmakrut Brahma Brahma Vivardhanaha Brahmavid Brahmano Brahmi Brahmajno Brahmanapriyaha. Uttamam. I will recite all the 4 shlokas. Dhanyavad. Archishmanarchitah kumbhaha Vishuddhatma Vishodhanaha
अनिरुद्धो प्रतिरथः प्रद्युम्नो मितविक्रमः कालनेमिनिहावीरः शौरिशूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिहा हरिः कामदेवः कामपालः कामी कान्तः कृतागमः अनिरुद्धेष्य वपुर्विष्णुः वीरोऽनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृद् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः। समापयामः। ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। धन्यवादः सर्वेभ्यः। राम राम राम। धन्यवाद भगिनी।